भारी कीचड़ मच गई है, हट गए हैं। बहुत बुरा लग रहा तो रे। ए, तन्ने हो बेटा, तुम्हें कौन ने कठी बोल नहीं है? हैं? बताई नहीं आई है बच्चा रास्ते। आई जा रही है। आई जाता था तो। बहुत बुरा लग रहा तो रे। बहुत थक गए, बहुत गर्मी लग रही। का कर रही भीतर पिड़ी पिड़ी, कब हम हार तक लो नहीं जाते, अब वो पानी बाल्टी लगो है। मोई माई जान दे, फिर देखत हूँ का कर रही भीतर पिड़ी पिड़ी, हम देखत तो हैं। दुकान से ते यानी वो बड़ा बंधु है, तुम कहते हैं ना कछु मतलब रोटी मोटी खुआ देती तो काम हो जातो। रोटी बनाई सकते हैं, नहीं है यार। अब पानी ले आ रही के नहीं हमारे से, मतलब हम दे भूखन प्यासन मर गए, रोटी मोटी। मतलब देख तो नहीं, नौरदान पे हाथ फेरो, दाल में लठ घाले में सुनान के सीख जावे। अरे पकड़ा, हमें लग रहा कि वो पानी ही वगैरह दे रही। अरे भगवान को काम तो भगवान। बैठ जा के ठाड़ यही है बिल्कुल, हम कह रहे ऊँट से ठाड़ो जब देखो, जब जानी के बैठो है के ठाड़ो है ऊँट के तो। वो का करने लगी? अबे हमारे तन पे हाथ फेर देता ना। मन की का हम कहे, वही को नहीं कर दे, का कर दे, मैं का कर दे। अच्छा फेर दे ना ढंग से। माए, हमें लग रहा माए पे बमान है, ऐसी तो पानी बस है, तो माँ दिन तने बनने का है। देख तो पूरी मूड़ नेची हो गई, बिल्कुल हल्की सी हो गई, तो ऐसे बूझो ले आज 2 किलोमीटर दूर है। हाँ। हाँ, बिल्कुल हो गई। हाँ, ते जाके तो देखे एक दिन। हाँ। तो का करे भाई, बाहर है कि आए? का करे आए? वो ते होती सो तो पता चल तो का करे आए, एक मतलब आधो खेत हम काट के धरे आए उसको। और जो पानी गिरो सो पूरे भींज गए थे, यहाँ होती सो दो बोझन के यहाँ नहीं जाते वे, तीन चार जगह जाते तो। लोग आए थे तो बच्चा परेशान है, का करें, का नहीं करें। अब दूसरा ब्याह करने हैं, दाई तो छोड़ने हैं हमें। हम तो पल रहे हैं अब बहुत करे आई, आ रही है। अभी बलक के तरह ना भी रखा चलती। देख तो जो रोटी तेने तक खाई, तेने खाई थे। हाँ, मोरी मोरन तो नहीं। मोरी मोरन तो ये तक क्या पला है। उठे। उठो। उठो। ये लोग बिल्कुल नहीं, बिल्कुल जब देखो जब धरो ही धरो रहते बिल्कुल। उठो। गाली हम सुन रहे थे, गाइयाँ हमें देवे लगी थी, हैं? हम मैंने कह दिया था ये। अब हम का करें, तू संगे जा बता दे। चलो, हाँ, चलो, जी, हाँ। ऐसी आएंगे तुम्हारी जी मोई। चलो, हाँ, चलो। हाँ, किते हाँ? हाँ, बीड़ा में तो नहीं। बीड़ा में का तू ही घूमती यहाँ ते फाड़ ली। अरे, तो वो नींद आती है तो। तो आ तो अबे निंदरा, बोलता तो अबे का निंदरा हो गए। जब देख, जब बिल्कुल सुर नींद रात के हैं तो रात के होते नहीं, नहीं दे नहीं। हाँ, बिल्कुल दिन भर सूरा और रात। है कब जाए के सूरा और रात भर दिन भर। अच्छे से बोलते ना कि लोग माने भाई को। हाँ। हाँ। चलते ना तो अब फिर यार। चलो। वो तो हम तो हाथ फेर दा थे नहीं। ठीक बताओ। आओ तो चल। चप्पलें कहाँ हैं? ये जो मोड़ी मोड़ा का बहन है, बाप, तो कैसे में बैठी हो? हैं? कैसी बैठी? रोटी मोटी खाई के नहीं? खाई खाई है रोटी के नहीं? भाई तो अभी तो मैं किनारे से कर लिया है। बिल्कुल। आओ। जल्दी, जल्दी निकल आ, उसे खो तो बिल्कुल हम कह रहे। आओ, चला निकल, चलो। निकल, चलो। अब रंदो। सो के खच खच के कड़पा रहे जी, चप्पलें मोई टूट से बच गई हैं। कही ते जी एक बराई कहाँ गई, हम गिन गिन के होते देखत रहते हैं, तेने टोरी थी के कौन वो टूर लेगा? वो कौन टूर लेगा, आज हमने तो खाई नहीं है। हाँ, जे भुंटा। नहीं कि तई बिल्कुल हम घरे नहीं है, सो बिल्कुल पूरी नाश करवा के धर दी, कौन खुआ पेड़ है रात घर में, देख तो पहले जो कचरा। मैं का कहाँ से तुम कहे तुम आदमी नहीं, तुम पटवारी। अरे भटान को तो देख लो जैसो लग गा बिल्कुल, हम कहे कछु की खुशामद नहीं कर सकत, खावे को से को पड़ गया हो रही। आओ। अब तनक जे देख तो जी मेरे के तोड़ नहीं पाई, देख तो पहले। तोड़ लो सो। अब हमें तोड़ लो, पहले तोड़ नहीं पाई बैठ के। तो हमें हनाले पहले यहाँ। हाँ, तोड़ो भी होता है कि तुम तोड़ ना, कि हम तोड़ दी। हाँ। ये लोग ऐसे तो इतने परेशान है बच्चा, ये कछु कतन नहीं बनाते यार। पेड़ ही नहीं तोड़ मिर्चें, तोड़ मिर्चें। यानी के खड़ाई गाड़ दे में, देख तो बिल्कुल छिगे से टूट रहे। अब रंधे भी मिर्चें के पूरी तोड़ने एक ही दिना, फिर आज की सब्जी को फिर कल किते जे कौन का इतनी सी हो जे। आओ भी तो हो जे। चलो तो। आओ। तो हर दिना कौन ठलुअन को देख तो जो पूरो आड़ो कर मारो थे, देख तो पपीता के लिए। और कौन है पूरो आड़ो? अरे पेड़ा छुट्टे। कौन पेड़ा? तो जो पूरा पटा ले तनक बैठ के, देख तो जो। हाँ ले। हम पटुआ ले इतना। आओ तो टेम हो रही है। चलो, चलो, टेम हो जाए फिर। ताकू घूम भगा दा नहीं। आओ। चलो, चलो। भारी पानी मिल रहा है। और का, वही पानी गिर रहा। अब देख लीजिए तो भग जा तो नहीं है, तब वो आओ। चकमक करे वो अपनी। और का, देखने तो आई। देख पर आपको चली है। आओ, आओ। मैं देख एक तो रे इतना टाइम होगा अबे तक तो पटा पाओ। अरे बड़े राम राम राम। अरे राम राम भज्जा, राम राम। कैसे भगत आए भज्जा ना? का तुम कर रहे? कछु नहीं भज्जा, तनक ते मार हो जा तनक जी। भज्जा हरे यहाँ से तनक कौनो के सामने बिल्कुल कछु मान मर्यादा नहीं है। अरे भाग गया, बैठ गया। तो भाग गया तो खिंचो में पड़ जा। तुम्हारे भी मोनी होना हुआ है। कौन? खेत में फिर रहे हैं लोग। बिजन हमारे तो बैठे रहते। कच्ची रोटी कर रहे थे। सही में? हाँ, जा, जा। तुम्हारा नाम? ते तई लग जा। तो कछु गलत मलत काम नहीं कर दीजिए। हाँ, हाँ, हम जाए बच्चा देख रहे क्यों हैं? आओ, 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 हाँ। आओ, आओ। जा के रे बच्चा। आओ, चले जाओ, अच्छे, ऐसा कर विश्वास नहीं है, कर। विश्वास यार। हैं? आओ, बैठ जाओ, तई है। चले जाओ। आओ, जाओ। कोऊ नहीं जावे, हैं? हाँ। तो तमाकू लेता बेटा। हाँ, कोनो नहीं है। हाँ, नहीं है। बच्ची नहीं है। हाँ, सही। ले आओ, बच्ची तो बैठी हुई है। आओ, बच्ची ले आओ, कुछ ले आएगा। ले आओ तो। अपनी तो गप ही हो रही है। आओ भैया। लो, बैठ लो, बैठ लो, बैठ लो। तुम बैठ लो, बाजी सही। आओ, अब बगल में बैठ जाओ, कुछ नहीं। देखो, भज्जा तुम उते बैठ जाओ। ले भज्जा, मैंने ऐसे बैठ लिया। तू सी जा भाई, भौजी है जाने क्या तो वहाँ खाना जो ली तो। भाई, इसी ली को, ये अपना कचू कर। राम राम भज्जा। राम राम भज्जा। बस काम मचू है, अबे किधर से ले पका दे। भाई, का करा करा, करा अच्छी। भौजी तो अच्छी सुनी। लाला तो बैठ लो, बड़ी में तो मुँह आकर बैठ के। जब से तो कहीं नहीं है, जब से मैं बैठो रहो, नीचे। बात तो भौजी सही है, भौजी तो मुँह एक ही था, देख लें। बहुत इतने। भौजी तो सही ढूंढी है, भज्जा। बहुत अच्छी भौजी है। ठीक है, अम्मा। भौजी तो फिर नंबर मम्मा दे दो हमें। हम क्या फोन है चलाओ? हाँ। हाँ, हाँ। भज्जा कोई आओ। हाँ, हमको याद नहीं है। कब कल 9 बजे थे हम। क्या नहीं आउने हैं? काहे? काहे? अरे आज आनी है, भौजी अच्छी तो हाँ, हाँ। का है? तो भौजी तुम्हारी देर में नहीं जाएगा। हाँ, हाँ, यार। कोई सो सेटिंग बनवा दो हमारी। यही नहीं है तो क्या से? जो भज्जा में आगे से फिर रहा की सेटिंग हलवा देते हम बनवा दी। सहेली तो हुई है तुम्हारी। भौजी ये सहेली तो है, तुमन तो देखोगे, आसमान को होगा, हम भज्जे। तो बनवा दो, सो फिर। ये हमारे के लिए तो की को मायके जाने? हमें जी। अच्छा, मैंने कहीं मायके तो नहीं जाने कौन। हाँ, भौजी तो अच्छी बसा रही है। अरे, सेंटेड आए हैं भौजी। सेंटेड आए भौजी से। परफ्यूम में लगाई थी भौजी। अरे हाँ, पैसा दे दो, तो परफ्यूम लगाने लगे। अरे देखो भौजी, पैसा नहीं कर, पैसा ले रही थी तो। हाँ, नहीं भौजी पैसा। दे दो 400-500 रुपये दे दो। 400-500। ले तो हती। दे दो तो। दे दो तो भौजी मोबाइल दे दे। भज्जा 200 मुँह ना के दे दीजिए। अरे रुक जा। बनो, बनो, ही बना भज्जा 200 दे दे मुँह। ले जी, यहाँ तो है। ये भौजी को खर्चा कौन दे? ले भौजी जी, हमारे नाम पे ही है। हाँ। बन सो, हाँ। ले भौजी। भौजी तो आती है। राम दी भाई का। आओ तो मैं भीतर चलो, भीतर बैठूंगा अपन, हैं? ए, चलो बैठ जा। चलो तो। भौजी तो हाँ। लाला, लाला, भैया। हाँ, लाला, भैया, बैठ लो। भौजी को घर तो चिकनो है इधर को। बहुत अच्छा। आओ, बैठ रहे। भौजी, तुम्हारी तो बहुत चमक रही। क्या लाला चमक रही? साड़ी। अच्छा, साड़ी। हाँ, साड़ी भज्जा। अबे तो पान तो ले आते, बाजार गए थे सो। क्यों नहीं बैठे भौजी, कैसे क्या आगे से बैठी? बैठ वही सीख पाए। सिखाओ तो नहीं आता है। अच्छी भौजी ढूंढी है अभी मैं। नहीं? और का? तब वो तो घना सुबह है। हाँ, वो का है? वो तो दाऊ तो घना सुबह है। जा, अब मैं लगाई हूँ ऐसी। अच्छा भौजी देख, कितनी सफेद दिखा रही मेरे को। और कराम दी लाइट मार। भौजी निकला थे। राम दी जगमगा जात बगली। जगमगा जात है, खुशबू हुआ जात के कौन भी होगा ये करके। और का? बढ़िया। सेम से मार भौजी। भौजी सही है वैसे। अरे, बहुत एक नंबर है। भौजी हमारे में तो यहाँ हर जगह है। और लगा। हम बड़ा ही मान लो। नहीं, हाँ, हाँ। काहे की बड़ा ही मान। हाँ, वो तो मन है। अरे, ये तो अच्छी लगे, भौजी को पटे आवे, बज्जा में तो कर ले। ठीक है, तो तुम। चलो भीतरे चलो, फिर देखा। पैंट तो फट गई होते गिर पाई। अरे भैया आ गए। भैया आ तो गए हैं। आओ बैठ लो भैया। आओ लो जा तमाकू। हमने सोची। हाँ। तो पानी आ गओ। तो भाभी कहन लगी भीतरे बैठ जाओ, हल्के। हाँ, बात तो सच है, अच्छी है, अच्छी नहीं है भाभी का। हाँ, अभी तो है कि अच्छी तो नहीं ढूंढी है। एक तो जो पैंट तो फट गओ, आरो ते गिर परी थी। जो रात में सागर मिली का हो? ए, तुम्हारी तो गलती। अरे रात से ले जाऊँ, ते रहो। अच्छा, पैसा नहीं आते, आओ सही तो जो वरदा शराब ही लगो। तो पानी है ना, सो तुम बुराई नहीं मानी होती। काहे की बुराई? जब आप और अच्छी बात है यार। हम ऐसी गलत बात नहीं कर रहे, हम तो समझावे बुझावे और करते हो बातें बताओ। तुम जाके हम कछु कह नहीं है, तुम वही के लिए कहाँ बैठे, कहाँ हो? अरे दाऊ, हम नहीं बैठे लो, तुम तो कल से भागे जाते हो भैया। अरे वो लगा बैठ जाओ तुम तो। लगा बैठ जाओ तुम तो, हम कछु नहीं कह रहे। अरे यहाँ तुम कल से भागे जाओ। नहीं है बच्चा, हम तो अरे तुम बड़े बड़े बच्चा को बैठा लो, नहीं लगा। पानी तो कर रो आ गओ यार। पानी तो कर रो आई गए, ऐसे तो हमन भीतर भागे आए, भौजी ने बैठा। यही तो कह बा, कुर्सी डरी थी, बात नहीं उठाई, गाड़ी ते ये सज्जा है। अब पेट के भौजी हमन भी बलता नहीं है, तुम बुराई भलाई नहीं मानी। अरे भैया, बुराई भलाई नहीं। तुम तो बुराई भलाई नहीं मानी। अरे तुम तो सही कर रहे काम। तमाकू खा ले के नहीं? और लो भैया। अब कल पर, अब आज रात ही तनक सी तो बची गई है यार। अब तनक सी मैंने अरे लो भैया, बड़ा लो, जगह पानी डाल लो, हमें हाँ, हाँ, खा लो, खा लो। अच्छा, जा तक धर लो, लो तुम, हमें नीचे आने लो, रख लो। अब तुम ऐसी बात है, तो हमें चढ़ा तो गुस्सा नहीं। तनक पानी वानी ना भज्जा हो गए, नहीं के ऐसे ही बैठी। नहीं दा पानी। सो पसार पड़ी है ना। नहीं, भाभी का बात। पानी नहीं दा। क्योंकि तो पूछी नहीं है जब से बैठे। हैं? चलो भज्जा, अपन बड़े भज्जा हल्के ना आऊँ नहीं यार, अपन गलत आ गया यार। वो है। अच्छा। का भज्जा जो फसर फसर तुम्हारा जो कर रहा हूँ। वो भज्जा जैसी के रात सुबह हमारे दिल पे लग गई है। काहे भज्जा? भज्जा, हमें कुछ नहीं किया। कहीं नहीं। अब का करो जाए तो? भज्जा थूक ना हमें। हाँ, थूक दे, थूक दे। आराम से। क्या ना गलत रहेगा काम? आराम से। अरे भज्जा ता खा गई ऐसे, वो तो मतलब काटा से आई। हाँ। चार मार धर ले, बहुत बूढ़े हाथ तो फटी जा रहे। सही कही रे। हाँ, ये का है? देख तो भज्जा, ई फोटो पे बिल्कुल धूर चढ़ गई, ई लोग आई ना बिल्कुल ऊपर हाथ तक नहीं फेर हुआ। कल तो फेरो तो। पने ऊपर से 10-10 बेर फेरा। अच्छी लोग आई नहीं आ कब हम। हैं? बपोरा ही बस सारी जात। काम तो अच्छी हो सब शरीफ में देखा थे। सही किया। वो जी बुराई नहीं मान गए थे हमारी बात है। हाँ, हाँ, हाँ। हम तो तू समझा रहे, बुराई नहीं मान गए, जैसे घरे बैठी रहते। तो सफाई कर लेंगे तना। एक कल तो कही थी लाला बाप, कोई हाँ, एक दिन हम जा रहे थे, चढ़ गया तू, हैं? भैया, आजकल की बहू तीन मन में पार करेंगे, तीन दुआ हो रही मेरे को लग रहा। हाँ, तीन दुआ, बिल्कुल तीन दुआ। और काम के लाने, काम के लाने से सो बैठ गया नहीं? वो रखा, चलो। अच्छा, बैठ लेते नंतर। अरे हाँ। हाँ। भौजी कर लो मैं। हैं? हाँ, काय के भज्जा रो? कछु नहीं भज्जा, हम तो जा रहे हैं। हाँ। जा रहे हैं, बिला टाइम कर लो हाँ यार, हैं? हाँ, कर ला। आई तो हाँ, हम तो ऐसे ही। अरे नहीं, मैं जो नहीं आना जैसो। हाँ भज्जा। ये पानी में छत्ता नहीं है भज्जा अपने लगा। अपन, हमारी बात सुनो। सुनो। भौजी के ऊपर बोलो मत, फिर रात को कहाँ तो है, बिगू आई। सच्ची यार, तेने हम तो सही कह रहे हैं, नहीं। कहाँ लेके तुम क्या भी लगी? भौजी जन बे दो जने आए थे। पर बुलाई है ना। ये सोते का रात हम अकेले छोड़ जा सो। तुमसे कुआ कह रहा? कुआ कह रहा, जो बच्चा तो कह रहा। तुमने कबे देखो वाले के? हमने नहीं देखो थे जब तो बे दो जने बैठे थे। उनने कहा भी जाए तो कहे थे पानी, उन्हें पानी मांगी दाओ तो। अरे ज्यादा चबड़ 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 चला रही हो तो हम धार दें भाई सो बिल्कुल माफ। देख जे। जन भाई हाथ फेर रहे थे। ये लाला तुम ला भी नहीं कहेंगे। हम ला भी नहीं कह रहे। सज्जा के हमने तो खुद देख लो तो हमने कही नहीं है कछु। जब भाई हम पे चाची से, चाचा से कहवे गए थे। हैं? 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 कल्लू की बाई। अब चल तना घर, चल। बॉडी को संभारो। देख रही है हमारा ने। चले जब रोड पे तो गाड़ी रुक जावे। देख के जो तो हम तू अब बाप मत आई से करें शिकायत। जो भज्जा गवाही में है, का है भज्जा गवाही में? का है? वो मोरा पेंट फट गा, देख।